हमें यों करो, थे आपो आपरी खोयोड़ी लकड़ी ने हेके हाथों झालो। हमें थोने यों करणो है कि सिर्फ एक हाथ लकड़ी में रहणो चाहिए अन बीजोड़े हाथों ए मोचे माथे राख्योड़े चीजों खावणे है। मोचो होय, उतो आगो पड़्यो, कोंकर खावां? मोचो थोड़ो नेड़ो ले आओ, मैं पछे खावां। ये गुलाब बारे है, आपां चीजों खड़ावणे है कोन। आई हाँ, वही आपां रियो बाळे, आपां हामी रख पारे चीजों। थों गुड़ी 10 मिनट रो टाइम है, जिके लकड़ी रे हाथ लागोड़ो ए चीजों रे खादे ओ है हमजणो नी जिको कालो जे। तो लगाओ थे दिमाग, कोंकर खाईजे। 10 मिनट हुआ रा, पण थों हेके होई ए चीजों खाईजे कोनी। अरे लकड़ी रे हाथ लागोड़ो इतनी अळगी चीज के होई को खाईजे। कोंकर को खाईजे तो लकड़ी ना सोडे माथे उरो रेवणो हो देखवाणी। कोंकर? कोंकर, लकड़ी रे हाथ लगायोड़ो खाई सकता था का को खाईजत? तो थों यो कयो कदे के लकड़ी उखेड़े भेळी ले जा सको? मैं तो यों ज कयो तो, मैं को सिर्फ एक हाथ लकड़ी में रहणो चाहिए। पण जीत्यो कोण है तो? ये कोण हूँ जीतो, हूँ ही जो हमजणो हमें। तो हमें की तू हमजणो? अरे कोई हमजणो कोन, तीनों में कई लखण कोन। जी यार, थे तीनों रो मत कया करो, यों कया करो के बे तो हफाए काला ने एक जिम्फरियो कई हावळ है। अरे हावळ कोनी, घणो कावळ तू जे, तू मारी चमड़ी मते बाळ। जी थे रियो भलाई बाळो, पण यो हो तो हूँ हावळ जोन कोन। अरे तू वो चप्पल मत लाया।